भाई लोग नमस्कार प्रणाम। कैसन बने वालों के वीडियो बहुत ज़्यादा पसंद आई। क्या है कि भोजपुरी के जितना भी अश्लील गाना लिखे वाला मादर चोद राइटर बा लोग आज उनके लोग के लाइक करे आइल बनी। भाई लोग आपसे रिक्वेस्ट बा कि जी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करम। जितना भोजपुरी में ढोरी छीलना, देवरा चाटना, ढोरी में तेल चुएला, माल चुएला, करुआ तेल, लहंगा उठा के अभिनंदन करेला, नमाज पढ़ेला, माधर चोद जितना भी राइटर बालो भोजपुरी में अश्लील कुत्ता का औलाद जौन राइटर बाने स जौन लड़की के नाम धक लिखत आना स आ ननद भौजाई के नाम धक लिखत आना स, केहू बहिन के ऊपर गाना लिखत आना स, उ भोंसरी वाला रंडी के औलाद वाला से कह देवे के चाहतनी कि अगर ओकर बहिन अगर एगो मर्द से बियाह कइले होई तबे उ अच्छा गाना लिखी, ना तो 10 गो मर्द से ओकर बहिन बियाह कइले होई तबे उ भोजपुरी में गाना लिखी। एगो हमरा समझ में ना आइल उनके बढ़िया से समझावे खातिर इ वीडियो बनावे के पड़ल मजबूरी पड़ल भाई लोग। कि ऐसन गदहा मादर चोद राइटर जौन बाना स जौन अपन नाम कमाए खातिर 2 रुपया कमाए खातिर कि एगो बेटी बहिन पर नाम धक लिख देता है। एकरा माई के गोरियाई, एकरा बहिन के गोरियाई का कहीं, ओकरा माई के कमानी तुरा, ओकरा दाई के कमानी तुरा, ओकरा बहिन के कोठा पर धर बहन चोद सन के। हम भाई लोग आप लोग से रिक्वेस्ट कर देतानी कि वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और बहन चोद जौन राइटर बाना से जौन गाना लिखत आना से भोजपुरी में उ सब मादर चोद राइटर सन के मारी चप्पल खोल के जातिवाद गाना गावत आना से। जितना मादर चोद सिंगर भाई बाना से गाना गावत आना से भोजपुरी में अश्लील और गाना गावत आना सब मादर चोद सन के मारी चप्पल खोल के मादर चोद सन के स्टेज पर बुलाई बहन चोद सन के और मारी स्टेज पर चप्पले मारी मादर चोद राइटर सन के और ब्याह सन के जौन भोजपुरी में अश्लील गाना गावता व अश्लीलता मुक्त खातिर बहन चोद सेंसर बोर्ड लागल तबे अश्लील मुक्त हो रे बहन चोद सन। कान खोल के सुनल से मादर चोद जितना भी भोजपुरी के राइटर आ सिंगर बारा से जौन अश्लील लिखता से ओकनी खातिर कहाता पर्सनल, और जे साफ सुथरा लिखता उ साफ सुथरा लिख के नाम कमाओ और पैसा कमाओ भाई लोग।